काकर बर हे? पति बर हे। नाक के नथनी काकर बर हे? पति बर हे। कान के किनवा काकर बर हे? पति बर हे। हाथ के चूड़ी काकर बर हे? पति बर हे। हाथ के मेहंदी काकर बर हे? कलाई के, पति बर हे। अजी गला के मंगलसूत्र काकर बर हे? पति बर हे। हाँ, गोड़ के महुर काकर बर हे? पति बर हे। यहाँ तक कि शादी होय के पश्चात में भी सरनेम लिखाथे, वहू काकर हे? पति के। होथे नहीं, सरनेम लिखाथे वो भी, हाँ, मिस्टर एंड मिसेस साहू, ऐसे लिखाथे। हाँ, पति के सरनेम जुड़ जाथे। हाँ, वास्तव में पति बर सब ल करथन। एक ठन बताओ दीदी मन, पति बर 16 प्रकार के श्रृंगार करथो, करथो कि नहीं दीदी? करथो कि नहीं हवा? एक तो हव कहाव, एक तो नी कहाव। नी जमे ना, त टेटका सही मुड़ी ल अइसे हलाव। मैं जानदार हूँ, हव कहा कि करथो कि नहीं? एक दिन मौसी, मौसा ल पूछ के देखबे, हे गुड्डू के पापा, मैं तोर बर 16 प्रकार के श्रृंगार करथों यार। हाँ, सर से लेकर पाँव तक तोर सब चीज ला राखे हों चिन्हा में, ये मया के चिन्हा। ते मोर बर काय राखे चिन्हा, तेला बता के। पूछ के देखबे दीदी, काय राखे? चलो बताओ भैया मन, हाँ, दीदी मन के चिन्हा काय राखे? एनीवन, हाथ ऊपर उठाइए प्लीज। काय राखेस गा? तोर शादी हो गे हे? हाँ, त कहीं काबर हाथ उठात हस? का राखे? बताओ। एक ठन तुंहर नाम के राशन कार्ड ला राखे हे ईमान से दीदी, अउ कुछु नहीं राखे। हाँ, सिर्फ राशन कार्ड, अउ ओला धर के कहीं मइके रिसा के चल देव, त लुलवात ले हो जाही। आ ना वो, आ ना वो, आ ना वो। धान मांगत रहू, कतका मांगहू ते। हाँ? नहीं त आजकल के दीदी मन उसने ताय, पति देवता थोड़ी हे आजकल के दीदी मन ह। हाँ। ऐंठी लेबे, खिनवा लेबे, अउ लेबे गोड़ बर, कथे ना, ऐंठी लेबे, खिनवा लेबे, अउ लेबे गोड़ बर, 16 प्रकार के श्रृंगार लेबे, तब तो रहूं तोर बर। नित नहीं रहा। उइला गाना के माध्यम से कथे कोनो कोनो मन, मोर बर ले देना राजा, लाली लुगरा, रुनझुन पैरी, सोन के नथली। ओतको नी बने ना सोनिया नोनी। हाँ, त इंस्टाग्राम में रील्स डालथे, रील्स, वीडियो। हाँ, वीडियो डालही अउ ओमे बड़े सुंदर ढंग से प्यार से कही, बड़े कंजूस हस मोर मयारू। याहा। कंजूस हे तेला सब झन ला बतात रबे। उसने कथे दादा। हाँ, त ओ पति देवता कहाँ हे दादा? हो सकथे मया लागही तोर बर सोन के नथली के जगह, 1 लाख के नेकलेस ले दिही ता। पति ह पति होथे गा, ओकर दुर्गति नहीं करना हे। हाँ, पति देवता मानना हे, अउ पति देवता का, वही पति ला देवता के रूप में एक झन पति होगे। हाँ? बताओ ना, कबे ले दू झन पति, एक झन पति ओ जेकर साथ सात फेरा ले हे, अउ एक झन पति ओ आकाश के पति, माइक के पति, लाइट के पति, टेंट के पति, उत्तर, दक्षिण, पूरब, पश्चिम के पति, संसार के पति, जगत के पति, जगत पति, प्राण पति रामा, जे हमर खुद प्राण के पति, वो परम पिता परमेश्वर राम जी पति। हाँ, वो परम पिता। हाँ। जगत पति, वो दो झन पति, अउ आज दोनों झन ला एके झन मानत हे। हाँ। केवल एक झन ला कोन माता सीता मांगत, लेकिन दोनों झन ला एके घाव मानत हे। हाँ। पति के रूप में राम जी ला पाव, लेकिन राम जी ला पाए का वास्तव में बड़ा सुंदर बात हे। हाँ? राम जी ला पाही का, महिमा अमित न सकही कही सरत शारदा शेष। माता पार्वती, तोर महिमा ला नहीं जाने कोई। अब महिमा कइसे? कि एक ही धर्म एक पत नेवा, काया वचन मन पति पद सेवा। एक ही धर्म एक पत नेवा। वास्तव सदा नारी ला एक ही धर्म एक पत नेवा। हाँ, एक ही धर्म होना चाहिए। धर्म का पति पद अनुराग, अनुराग काकर? अपन पति के पद में अनुराग चाहिए, वही पत्नी पत्नी हे दीदी। हाँ, कथे ना, जे पत्नी अपन पति के ऊपर विश्वास करे, वही वास्तव में असली पति हे। ध्यान चाहूं आपके बात, हाँ? आप सबके ध्यान चाहूं, जे अपन पति के बात में विश्वास करे, उही पत्नी पत्नी हे, अउ जे विश्वास नहीं करे ना पति में, हाँ, वो पत्नी नहीं होय, वो घर लीपे पोतनी हे, कथे। हाँ? अउ दे ददा मन, जे पति मन ह अपन पत्नी के बात ला पतियाय, दीदी हो सुन लो, जे ददा मन, जे पति मन अपन पत्नी के बात ला पतियाय, वही असली पति आय। आ जे अपन पत्नी के बात ला पतियाय, वही असली पति आय, नहीं तो पति नहीं होय, वो तो घर के दुर्गति आय जे पतियाय। हाँ, हाँ, तुम गाँव झन जा जी, झन जा जी, झन जा जी, कहा, ते काय जानबे, थके हारे हो। वो पति नहीं होय, वो दुर्गति हे। कथे ना, पति के जूठा भोजन ह प्रसाद होथे। त ते पति ह राम भगवान सही हे, तेकर जूठा भोजन ह प्रसाद हे। जे हुकरत ले पियत हे, तेकर भोजन ह नहीं। खादर मसर सान डारे हे, तेला भोजन प्रसाद कि खाबे मौसी? नहीं कथे हो दादा। त पति पद में अनुराग चाहिए, लेकिन पति पद में अनुराग भी कैसे होना चाहिए? आवो सुंदर भजन के साथ चल संकीर्तन में चर्चा करबो। बोल लखन सिया रामचंद्र की जय हो। हरे बोल राजा रामचंद्र की जय। भक्ति मा बन जा दीवाना, राम ला मन मा बसा ला। राम ला मन मा बसा ला रे संगी। ताली बजा के बोल गा जय सिया राम। चलो, दोनों हाथ ऊपर करके मीठी मीठी ताली के साथ। जिनके हाथ ऊपर, उनके तकदीर सुपर। कौन ला तकदीर सुपर करना हे? दोनों हाथ ऊपर। अउ जेन जेन ला अपन तकदीर ला घिनहा करना होही ना, हाथ ला नीचे राखे रहो। मैं नी जोजियाहूं ददा मन ला। बोले का? जिनके हाथ ऊपर, उनके तकदीर सुपर। और जो सबसे ज्यादा ऊपर हाथ उठाएगा, वो सबसे पहले। कौन कथे ऊपर? ऊपर नहीं जाए, भगवान के आशीर्वाद पाएगा। और मीठी मीठी ताली के साथ बोलना हे का? जय हो। हरि बोल। जय हो। भक्ति मा बन जा दीवाना। राम ला मन मा बसा ला। जय हो। अरे भक्ति मा बन जा दीवाना। राम ला मन मा बसा ला। अरे भक्ति मा बन जा दीवाना। राम ला मन मा बसा ला रे संगी। जय हो। ताली बजा के बोल गा जय सिया राम। ताली बजा के बोल गा जय सिया राम। ताली बजा के बोल गा जय सिया राम। हरि बोल। श्री राधे। सखिया ला सुने बर माया। झूम के नाच सब झन। जिनगी सवर जाही, बोल गा जय सिया राम। ताली बजा के बोल गा जय सिया राम। जिनगी सवर जाही, बोल गा जय सिया राम। जय हो। बोल गा जय सिया राम। बोल राजा रामचंद्र की जय। बोल सियावर रामचंद्र की जय हो। और चलो एक बार पुनः दोनों हाथ ऊपर करके राम जी के नाम के अनुसरण करन। बोलो जय जय श्री राम, जय जय श्री राम। अब बहुत सुंदर पावन कथा में चर्चा करन कि महिमा अमित न सकही, कही सहस शारदा ईस। वास्तव में भाई, माता पार्वती के सरस्वती, शेष, शारदा, नारद कोई भी महिमा के गान नहीं कर सकिस हे, बखान नहीं कर सके। महिमा कथे ना, वास्तव में कोन हे माता पार्वती? संग सती जग जननी भवानी। जब भगवान शंकर संग कथा सुने गिस, त बाबा तुलसीदास जी एके ठन उपाधि दिस का, एक बार त्रेता जुग माही और संग सती जग जननी भवानी। सार शब्द में लिख दिस, लेकिन एक ठन बात हे, तब तक के लिए, कब तक के लिए? जब ओमे भगवान के प्रति श्रद्धा हे, सुमन हे, आस्था हे, तब तक के लिए नारी बने। हाँ, तब तक के लिए। बोले, कइसे कथा सुने गिस ततका बेर के उपाधि, के ठन अक्षर के नाम हे? संग सती जग जननी भवानी। 10 अक्षर के उपाधि नाम लेकर के। वास्तव में बताओ जी, काकर नाम बड़े रथे? उपाधि काकर बड़े रथे? हाँ? जेकर ज्ञान ह बड़े रथे या जेकर विज्ञान ह बड़े रथे, हाँ? जेकर मान सम्मान बड़े करना हे ना, त नाम भी बड़े होथे। हाँ? कई झन भगवताचार्य मन, श्री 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 108 भगवताचार्य पंडित महाराज जी, ओकर बाद में नाम लिखथे नहीं, काबर ओकर उपाधि बड़े, ओकर ज्ञान बड़े हे जी। और वास्तव में जब तक वो प्रभु के चरण कमल में ध्यान लगा हे, तब तक, हाँ, जब तक प्रभु के चरण कमल में ध्यान लगा हे। अउ रामचरित मानस ला ध्यान से नहीं सुनिस, जब कथा सुने गे रिहिस हे, अउ ध्यान से नहीं सुनिस, ध्यान नहीं दिस, हाँ, शंका करिस अउ ध्यान नहीं दिस, तब नाम का हो गे? चले भवन संग दक्ष कुमारी। अब एक ठन बताओ, दक्ष कुमारी के अक्षर के? दक्ष कुमारी, पांच अक्षर। 10 अक्षर के अभिमान के साथ, बड़े ही गौरव के साथ, बड़े शान शौकत के साथ राम कथा सुने गे रिहिस। राम कथा सुन के आए के बेरा ओकर शान शौकत कैसे छोटे हो गे? कथा में ध्यान नहीं लगे तेकर कारण, सत्संग नहीं करिस तेकर कारण। हाँ। अउ जगत के जननी हे, हाँ, जगत के जननी हे, अउ जगत के जननी ही सुमरत हे जगत के जननी ला। हाँ। कौन? जनक सुता जग जननी। हाँ। जनक के सुता जगत के जननी कौन हे? माता सीता हे। अउ माता पार्वती ला भी कथे कि सती जग जननी भवानी। हाँ, एक माता दूसर माता सुमरत हे। वास्तव में माता सीता माता पार्वती सुमरिस, वैसे ही जैसे कि भगवान राम कौन ला सुमरिस? भगवान शंकर ला। हाँ, भगवान शंकर ला सुमरिस। कतका बेर? समुद्र देवता ला बांध के सकिस भगवान शंकर के शिवलिंग के रामेश्वर धाम के स्थापना करिस, ततका बेर सुमरिस। हाँ। अउ हमन का करथन? मोर से बड़े कुछ नहीं हे कथन, हाँ, मैं हूँ कथन। अब बड़े बड़े देवता मन, ऋषि मुनि मन ह अपन से छोटे रहे फिर भी, बराबर के रहे फिर भी वंदना करथे, स्तुति करथे, लेकिन हम नहीं, मैं हूँ, मैं हूँ, मैं हूँ, मैं हूँ करे। और एक बात चर्चा में विचार करके देख लो, जे मैं, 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 मैं करे ते एक दिन मैं करत गए। हाँ, जे मैं, मैं करे ते। हाँ, इसलिए मैं नहीं करना है। तेरा तुझको सौ पता क्या लागत है। हाँ, माता सीता भी कौन? माता पार्वती के महिमा के बड़ाई करे हे। अउ माता पार्वती के महिमा बड़ाई करे हे का कि सेवत तोहि सुलभ फल चारि, बरदायनी पुरारी पियारी। वास्तव में सेवत तोहि सुलभ फल चारि, बरदायनी पुरारी पियारी। माता शारदा तोर बखान नहीं करिस देवी। हाँ। शेषनाग भी जेकर हजारों ठन फन हे ते बखान नहीं कर सकिस हे। शारदा माता जे स्वर के देवी देने वाली ते भी बखान नहीं कर सकिस हे। हाँ। वंदे वाणी विनायको, जे वाणी के प्रदान करथे वो शारदा भी बखान नहीं कर सकिस। वो शारदा कौन? आज माता भवानी शंकर वंदना, जो भवानी अउ शंकर दोनों एक साथ हो, तो एक साथ जो भी रथे, ओकर मान सम्मान में वृद्धि हो जाथे, अपन पति के साथ रथे तेकर। हाँ, मान सम्मान में वृद्धि हो जाथे दीदी हो, जे अपन पति के साथ रथे तो। हाँ, तो भवानी शंकर वंदना, दोनों झन एक साथ रही तो वंदना करिस। हाँ, पति पत्नी एक साथ रही ता, अलग अलग रही ता नहीं। हाँ, बाबा तुलसीदास जी एक साथ रही ता वंदना करिस ना, पति पत्नी एक साथ। एक बात बताओ, पति पत्नी एक साथ, हाँ, तुमन हा तोर मइके गे होबे दीदी, त बहुत सुंदर किहिस होही, "अई, हमर दमांद ला घलेक लाने हे यार, बने बने गा दमांद बाबू," किहिस होही नहीं, मया दुगुना हो जाथे। हाँ? होथे नहीं? अउ ते एके झन गे हस रिसा के, "राहन महूं ल जान दे मइके, मइके जान दे ना बाबू के पापा," हाँ, चल दे। त जिद करके चल देस, "अई, हमर दमांद ला घलक नइ लाने रहतेस या, जब आथस तब तिही छाथस।" एक बार कहिस, हाँ, 5 साल हो गे हमर दमांद हा नहीं देखे मुंह ला, कही कि नहीं? अउ पति पत्नी एक साथ कहीं जाथे, चाहे वो मइके होय, चाहे धार्मिक काम होय, चाहे मंदिर देवाला हो, चाहे सत्संग में हो, तो उनकी जो पुण्य हो, दोगुना प्राप्त हो जाती है, दोगुना प्राप्त हो जाती है। हाँ। पति पत्नी एक साथ बैठारथे नहीं पूजा में, पति पत्नी एक साथ बैठारथे, तब ओकर का होथे? मान सम्मान में वृद्धि होथे। हाँ? काकरो शादी होय, त पति बस हे, पत्नी नहीं हे त, हाँ, ले जी, ए मन दूनों झन हे, जोड़ी जांवर, ए मन ला बैठन दे, काबर? हाँ? काबर ओकरा धार्मिक कार्य में, सत्संग के कार्य में दोनों एक साथ रथे, एक साथ जो नाता जुड़े हे, एक बंधना के एक गांठ में रथे, तो वहीं पे धर्म के कार्य में धर्म भी बढ़ जाथे, सत्संग भी बढ़ जाथे और पुण्य भी बढ़ जाथे। दीदी हो, हाँ, पुण्य भी बढ़ जाथे। वही ला तो माता सीता ह बार बार किहिस, तोर अनुराग ला, तोर प्रेम ला, तोर वंदना ला, माता के आराधना ला कोई नहीं कर सके। और वही तो बात है, कहते ना कि नारी नारी सब कहे, अजी नारी नारी सब कहे, और नारी गुण की खान है। नारी नारी सब कहे और नारी गुण की खान है। नारी से नर होत है, ध्रुव प्रहलाद समान है, ध्रुव प्रहलाद समान है, ध्रुव प्रहलाद समान है। नोनी, सब बत्ती बुथा गे हे, लेकिन मोला कोनो जले सही नहीं दिखत हे। जल गे हे। अइसे का? हाँ, बुझाए वाला जरथे। अच्छा, चलो। हाँ। मर्यादा के मंच हे, बुझाए वाला वहू जरे हे, है नहीं? और चलो, आप सबके आशीर्वाद, मया दुलार इसने बने रहे। आप सबके मया दुलार से 5 मिनट शेष में कुछ विशेष भजन करे के प्रयास करबो, मीठी मीठी ताली के साथ। कथे काबर ना कि नाने नाने हंसिया के नाने नाने बेंठ वो, अवइया समय में आपके मया दुलार आशीर्वाद मिलही, तो हमर और आपके होही भेंट वो, हमर और आपके होही भेंट वो, हमर और आपके होही भेंट वो। मीठी मीठी ताली के साथ भजन के यात्रा। हरि बोले। काली कमली वाला। मेरा द्वार है। मेरे मन का मोहन तू दिलदार है। मीठी मीठी ताली के साथ। जय हो। हरि बोल। काली कमली वाला, अरे काली कमली वाला, मेरा यार है, यार है। मेरे मन का मोहन तू दिलदार है। काली कमली वाला मेरा यार है, यार है। मेरे मन का मोहन तू दिलदार है। तू मेरा यार है, मेरा दिलदार है। तू मेरा यार है, मेरा दिलदार है। ओए, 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 काली कमली वाला। हरि बोलो। काली कमली वाला मेरा यार है, यार। कइसे ताली बजात हो दीदी हो? आँखी ल मूंद दे कई झन, काली कमली, काली कमली। त बाजा ताली हे, जइसे अइसे करहू त। ते कल एक ठन अंगरी ल अइसे करो, जोरदार बाजही कथे। हाँ, बाजा ताली जमत हे ई करा। हैं? अच्छा, ई करा उठ उठ के जात हो, भोजन प्रसादी करे, ऊ करा पतरी ल बिछाही, भात ल परोसही, ते करा बजाहू ताली, काली कमली, काली कमली, काली। त फबही, फबही दीदी। अच्छा बेरा हो जाही, 10-11 बज जाही, अपन अपन घर जाहू, दसना ल दसाहू, अउ उही कर ताली बजाहू ना। हाँ? काली कमली, काली की, त ओकरा फबही। दू-तीन दिन बाद मानस मन सिरा जाही, ओकर बाद इही करा ताली ला बजाहू आके त, काली कमली, त फबही, फबही मौसी, त आज फबत नहीं। त कइसे ताली बजात हो? निच्चट बरा बनाए सही। त बरा बनाए सही ताली नहीं बजाना हे, दोनों हाथ ला ऊपर करके पूड़ी बनाए सही, है ना? अउ पहिली जब कई झन मन लइका से के सही ताली बजात हो, ते मन बंद करो भाई, अइसे काली कम, अइसे अइसे नहीं बजा, हाथ ला ऊपर करके अइसे अइसे। सुआ नाचे हो नहीं? अउ सुआ नाचे हो त कइसे कर? त नारी ना ना मोर ना नारी ना ना, वो हर लेगे। त वो हर लेगे तेकर बर, है नी? पहिली जमाना में कइसे ताली बाजे? जब जादू वाला मन आए, खेल वाला मन आए, तमाशा वाला मन आए, त जोरदार ताली बाजे नहीं? हैं? ए गांव में जादू वाला मन आए नहीं? अउ जादू वाला मन आए त कइसे कहा, अइसे नहेल धरे रहा, ये दे। काला? डमरू ला। अउ चालू कर, जादू वाला, जादू वाला, जादू वाला। दाई हो, दीदी हो, भैया हो, भौजी हो, काका हो, काकी हो, मौसी, मौसा हो, तुम्हार गांव मालीडीह में आए हे जादू वाला। अफगानिस्तान, पाकिस्तान, मणि मसान होय विमान, दे देखे सपट के, वो गिर हपट के, जे देखे टुकुर टुकुर, ओला चाबे कुलिया कुकुर, जब ले तब ले शमशान घाट मुर्दे। सियापति रामचंद्र के राम, जेला मोर जादू पसंद आही, 1 रुपये, 2 रुपये, 3 रुपये, 4 रुपये, 5 रुपये दूहूं, जेला मोर जादू पसंद नहीं आही, 10 रुपये, 20 रुपये, 40 रुपये, 50 रुपये दूहूं, एक बार जादू वाला के नाम में जोरदार ताली बजा दो। ओ कथों रे भाई, मैं तो जानो मानो ये जादू वाला हमला ताबीज अउ मुंदरी निकाल के दे दिही, तइसने ताली बजा। त ए जादू वाला बर नहीं बजाना हे, ओ जादू वाला बर बजाना हे, जे ऊपर में बइठे हे। कहते हैं ना कि यह मानस कोई खेल नहीं, या जी, यह मानस कोई खेल नहीं, हो विश्वास अगर, यह मानस कोई खेल नहीं, हो विश्वास अगर, जीवन की अनमोल नीति को सिखाता है वो ऊपर में बैठने वाले जादूगर, ऊपर में बैठने वाले जादूगर, ऊपर में बैठने वाले जादूगर, उस जादूगर के लिए बजाना है। तो चलो दोनों हाथ ऊपर। बाकी झन मन किरिया खा डारे हो का वो? हाँ, चलो हाथ ऊपर करना है, भैया मन भी, दादा मन भी, मौसी मन भी, काका मन भी, दोनों हाथ ऊपर करके। जौन जौन भगवान ला अपन सखा बनाना चाहते, मित्र बनाना चाहते, वही हाथ ऊपर करो और बाकी झन मत करो। चलो मीठी मीठी ताली के साथ बोलना है का? बोल राधा कृष्ण भगवान की, राधा कृष्ण भगवान की, राधे राधे। चाहा पिला दे कथों का? ओ नहीं कहना है, श्याम से मिला दे। राधे राधे, राधे राधे। और मीठी मीठी ताली के साथ बोलना है का? ओए, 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 श्याम सलोने तू मेरा रिझवार है। रिझवार है। श्याम सलोने तू मेरा रिझवार है। रिझवार है। मेरे मन का मोहन तू दिलदार है। काली कमली वाला मेरा यार है, यार है। मेरे मन का मोहन तू दिलदार है। बाबा का लगा है दरबार। अरे मुरली बजत सांवरिया। जय हो। गोकुल में उड़ी चुनरिया। आया मुरली बजत सांवरिया। उड़ी गोकुल में उड़ी चुनरिया। ओ मैं तो झूम के लगा शरमा गई। जब गुण जग नच ले, आजा नच ले, नच ले मेरे यार, तू नच ले, बाबा का लगा है दरबार। नच ले, नच ले मेरे यार, तू नच ले, बाबा का लगा है दरबार। ओ नच ले, नच ले मेरे यार, तू नच ले, बाबा का लगा है दरबार। नच ले, नच ले मेरे यार, तू नच ले, बाबा का लगा है दरबार। ओ नच ले, नच ले मेरे यार, तू नच ले, बाबा का लगा है दरबार। ओ नच ले, नच ले मेरे यार, तू नच ले, बाबा का लगा है दरबार। बोल सियापति रामचंद्र की जय। बोलिए राजा रामचंद्र की जय। थोड़ी सी प्यार, थोड़ी सी दुआएं अदा कीजिए कि थोड़ी सी प्यार, थोड़ी सी दुआएं अदा कीजिए। मंचस्थ मानस परिवार के लिए जोरदार ताली बजा दीजिए, जोरदार ताली बजा दीजिए। बहुत सुंदर मानस परिवार, श्री प्रभु आराधना मानस परिवार, जेला आप सबो झन देखत अउ सुनत रहेव। अउ मैं ये मानस परिवार के आप मन ला एक ठन बहुत सुंदर खूबी बताऊं कि हम जतका झन बइठे, के झन बइठे, दू, दू, चार, छह झन, छह झन हो ना, झांक के देखे लागत थोड़ा। अउ छह झन बइठे, छहियो झन एकदम एक्टिव हे, कोनो ल देखेव दइसे। बजइया मन तको एकदम चंगा, गवइया तको चंगा, बोलइया तको। अउ उसने गवइया बजइया मन चंगा रहिथे ना, त देखइया सुनइया मन तको चंगा रहिथे। केहे ल नइ लागे तुमन कइसे चुपचाप बइठे हव दई। त कई झन मन शुरू चले, भगवान राम। त शुरू से ले वो आलसी करथे, ओकरे कारण सुनइया मन तको, हाँ जी, ऐसे वाला। तो एक्टिव रहना चाहिए। बहुत सुंदर मानस परिवार। और ये मानस परिवार की विदाई के लिए बुलाना चाहूँ श्री मोहन लाल चंद्राकर जी और साथ ही साथ कुमारी दिव्या नायक, आप दोनों से निवेदन है। कुमारी दिव्या नायक, श्री मोहन लाल चंद्राकर, खाए बर थोड़ी ना चल दे हे। हाँ, नइ गे हे ना। आओ, अउ जे जे मन हा भोजन करके आ गे हो, तेला जाना नइ हे सुते उते बर, बइठे रहना हे। अभी तीन ठन मानस परिवार अउ हे हमर बीच, है ना? तो तीन ठन मंडली आही, तो सब झन ला रहना हे। अउ जे जे मन भोजन नइ करे हो, ते मन आरी पारी जा सकत हव। अउ हमर मानस परिवार ला बहुत से श्रद्धा सुमन मिले। मुन्ना राम धीवर जी, आप मन के ओर से सादर 20 रुपया। बार नया पारा मानस मंडली बलौदा बाजार, ध्रुव वंश ध्रुव, आप मन के ओर से 50 रुपया। अतका झन बाचे रहे होगा, खलखल ले उठत हे। हाँ, चलो सामने में आ जाओ, ये साइड के मन, हाँ, जे जे मन भोजन कर रहे हो ते मन ये साइड आ जाओ। वेद प्रकाश पटेल खिलेश्वरी, आप दोनों झन के ओर से 20 रुपया। रूपनाथ पटेल रामपुर निवासी, आप मन के ओर से 20 रुपया। नंगेश्वरी और हेमकला धीवर, आप मन के ओर से 20 रुपया। मेहान सोनवानी, आप मन के ओर से 10 रुपया। गेंदलाल चम्मन, मनोज कुशल सेन, परमेश्वर, आप मन के ओर से 50 रुपया। कुमारी उदिति, पिया चंद्राकर, रुद्र चंद्राकर, आप दोनों झन के ओर से 50 रुपया। पायल सेन, यशु सेन, हर्षदीप खोरसे, आप मन के ओर से 30 रुपया। और गुप्त दान 10 रुपया, खिलेश्वरी पटेल 10 रुपया, रुखमनी पटेल 11 रुपया, तीरथ पटेल आप मन के ओर से 10 रुपया, भावेश पटेल 50 रुपया, द्रौपदी ध्रुव आप मन के ओर से 20 रुपया, डिगेश पटेल 10 रुपया, भानु पटेल 10 रुपया, रामनारायण देवदास और समस्त देवदास परिवार के ओर से 50 रुपया, रौनक पटेल आप मन के ओर से 20 रुपया और श्री तारेंद्र कुमार चंद्राकर आप मन के ओर से सादर। और क्या बात, 100 नहीं, 150 नहीं, 200 नहीं, 250 नहीं, 300 तको नहीं, 350 तको नहीं, 400 तको नहीं, कतका? सबे झन जान रहे हो, तइसे लागथे। 501 रुपया, जोरदार ताली होना चाहिए। ए आज के प्रथम मानस परिवार इसे एक संग्रह दे दिस तुमन ला। हाँ, मैं कइसे नहीं आत लिस्ट ह कहत रहे हूँ। एक संग्रह 501 रुपया, क्या बात। अब वैसे तो यहाँ बड़े बड़े दानदाता मन बैठे हैं। और आओ, आप ला मैं विदाई दऊँ बस चंद पंक्ति के साथ कि न जाने क्यों एक ऐसा एहसास है, कि न जाने क्यों एक ऐसा एहसास है, दूर होकर भी आप हमारे साथ हैं, कि दूर होकर भी आप हमारे साथ हैं। आपको शायद ना हो लेकिन हमें आपकी कसम, कि आपको शायद ना हो लेकिन हमें आपकी कसम, आपका हर पल एहसास है, आपका हर पल एहसास है। चलो जोरदार ताली के साथ विदाई दो ये मानस परिवार ला। और बहुत बहुत धन्यवाद भैया, कीमती समय निकाल करके आए हो। लो सादर विदाई। ये कतना, तीसरा नंबर के कि दूसरा नंबर के मंच हे? थ्री हे, चौथा में जाहू। बाप रे, तुही मन बहुत फास्ट हो गे आज। और आओ आगामी मानस परिवार सुरुचि महिला मानस मंडली डांडेसरा, आपसे निवेदन, आप मानस मंच में आए के प्रयास करहू। और रामदूत भाई मन से निवेदन, आप जाओ और मानस मंडली आत, महिला मानस मंडली आत हवे, तो महिला मानस मंडली के वाद्य यंत्र सामान मन ला आप मन लाए के प्रयास करहू। जाओ, सामान मन ला धर के आओ। अउ का कथा सुनत रहेव, पति देवता सुती महु मातु प्रथम, तोर एक महिमा पित न सकही कही, सहस शारदा शेष। अच्छा, कोन कोन ला कथा समझ में आइस, हाथ उठाओ तो, जेला जेला समझ में आइस तेला तेला। नहीं रहे हो? एको झन तो रहे होहू। कोई नहीं रहिस? आप मन तो रहे हो। अच्छा, ऐसे कहिथा, कहाँ ले समझ में आही? मैं एको झन रहिस होही कहत रहेंव, बोले कोनो नहीं रहे हो, कोई बात नहीं, मैं हंव गा। आप मन ला समझाए के प्रयास करहूँ। भगवान राम जेकर विवाह माँ जानकी के संग में होइस, आप सबो झन जानत हव। माँ जानकी भगवान राम ला कैसे प्राप्त करिस? पति के रूप में। अच्छा, पति पाना रहिथे त का करथे? का करथे? सावन सोमवार उपास रहिथे, रहिथे नहीं? अब अभी के डेट तो ऐसे हो गए हवय, सावन नहीं लागत भगवान शंकर के उपास रहे बर। जेला देख ते एक लोटा जल ल धर के जात, जल ल धर के जात तो का कहत, एक लोटा जल अउ सब समस्या का। अच्छा, कोन कोन एक लोटा जल चढ़ाए हो, हाथ उठाओ। अरे दास रे, हाँ, एक लोटा ल ज्यादा चढ़ाए ते मन हाथ उठा दो। बाप रे, क्या बात। अच्छा, त कोन कोन ला वर मिल गए? वाकई में माँ जानकी भगवान राम ला प्राप्त करिस हवय, पति रूप में पइस हवय, त पूजा करके पइस। काकर पूजा करिस? पार्वती माता के। अउ पार्वती माता भगवान शंकर ऐसे देवी देवता हे, इकर मन के पूजा करबे ना त वाकई में यदि तोला कन्या चाहिए त बिल्कुल मिलही, अच्छा कन्या मिलही, गुणवंतिन कन्या मिलही। अउ वो कन्या ल कहे जाथे, का कहे जाथे? सुकन्या। अच्छा कन्या हे नहीं, ओला सुकन्या कहे जाथे। अब मैं पूछथंव, वर ल तको सुअर नहीं कहय, नहीं कहय सुअर? कहिथे नहीं, कन्या ल सुकन्या कहि देथे। अब वर ल सुअर नहीं कहय, हे भगवान, सुअर दे देबे। सुअर मतलब का होथे, का होथे बहिनी? हैं? ते नहीं जानस? अब हमर बीच में बड़ सुंदर से मानस परिवार आत हवय और जोरदार ताली बजते रहना चाहिए। सुरुचि महिला मानस मंडली डांडेसरा से हमर बीच प्रस्तुत होत हवय।